Dear members, Team Cyberestro welcomes all our participants on the auspicious occasion of Kanakdhara Yajna and Lakshmi Puja. Goddess Lakshmi is considered as the supreme power and the divinity of wealth and prosperity. When Goddess Mahalakshmi is worshipped with true devotion, she banishes all traces of poverty from one's life and endows one with riches and splendor. River goddess such as the Makar riding Ganga is often described in mythology as the daughter of Lakshmi, as she brings life and wealth on her bank. A double celebration of Kanakdhara and Lakshmi Puja is being performed on the auspicious day of Ganga Dashera, signifying the day when Mother Ganges came from the heaven and flowed on this earth. This puja is performed for all and is a golden opportunity for you to invoke the divine blessings for immediate financial relief and material prosperity for self and family. All of you are today joining us in this devotional ceremony and gaining blessings of Goddess Mahalakshmi in the form of wealth and prosperity. Kanakdhara Yajna is one ultimate way to seek divine help to stabilize finances and accumulate wealth in your life. Shanti Path. We are beginning the puja with Shanti Path, which is a mantra for peace, harmony and happiness. Its recitation makes the atmosphere spiritual and pious for the proceedings of the worship. Thank you. Om Mangalam Bhagavan Vishnu Mangalam Garudaಧ್ವಜ Mangalam Pundarikaksha Mangalaya Tano Hari Achmanam Om Keshavaya Namaha Om Narayanaaya Namaha Om Madhavaya Namaha Sto Prakshalya Om Govindaya Namo Namaha Ramika Sparshaha Pavitre Vaishnaviyo Saviturvaha Prasava Utpakonam Yachatare Napavitare Nasurjasya Rasmibhihi Tasya Te Pavitara Pate Pavitara Po Tasya Jatakamaha Pune Tachake Yamma Pavitaro Va Sarvavasthanyato Vivaya Smaret Pundarikaksham Sabhayabhyantara Suje Pundarikaksha Punato Pundarikaksha Punato Pundarikaksha Punato Namaste Jalamaraya Prithiviti Mantrasya Meru Vrishtrishi Sutaram Chandaha Kurvo Devata Asan Pavitri Karane Vinyogaha Prithvi Tvaya Krita Loka Devi Tvam Vishnanavita Tvam Jadharya Mam Devi Pavitram Gurujasana Madhara Shaktaye Namaha Padma Kamalasanaye Namaha Bhumyaye Namo Namaha Sakala Puja Rathe Gandhakshata Pushapani Samarpayami Ghantaye Namaha Ghantanatyam Karomeham Ghantasthita Garudaye Namaha Sakala Puja Rathe Gandhakshata Pushapani Samarpayami Mastake Tilakam Kuryat Dirghayusta Okhadhe Khan Yasmai Chatavakhanam Yaham Athotvan Dirghayurbhutava Shatvallasha Virohatata Shikhabandhanam Chidrupine Mahamaye Tishta Devi Shikamadhe Tejo Vridhin Kurushva Me Bhagavad Smaranam Dhyanam Pranayamaha Gayatare Drishto Prajagatiya Nushto Pandya Saha Brihatyushaniha Kagapasochi Bhihi Shamyan Tutava Vame Haste Pita Sarasapan Grahitava Dakshin Haste Akshadya Apasarabantu Te Bhuta Je Bhuta Bhumi Sanstita Ye Bhuta Vigna Gardaraste Nashantu Shivakaya Pakramantu Bhutani Pisacha Sarvato Disham Sarvesham Virothena Puja Karma Samarve Rajyam Rakstu Mamendri Agneyam Agni Devata Dakshine Avatu Varahi Niratyam Kadagharini
गदीचां वारुणी रक्षेत् वायव्यां मृगवाहिनी उदीचां पातु कौमारी ईशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षेत् दस्ताद् वैष्णवी तथा एवं दशदिशो रक्षेत् चामुण्डा शववाहना पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सभायाभ्यन्तरा शुचिः दीपनारायणाय ध्यानं चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद् वायुश्च वराणश्च मुखात् अग्निरजायत दीपनारायणाय नमः सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि हस्ते गन्धाक्षतपुष्पाणि गृहीत्वा मङ्गलमन्त्रपाठः हरिः ॐ नो भद्राः क्रतवो जन्तु विश्वतो तपधासो अपरीधा स उद्भिदाः देवानो यथा सदा मृद्विधे असन्नवरायुवो रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रासु मतिर्रेजो यतान् देवानां कुमरातिरभिनो निवर्ततां मा देवानागुंसख्यमुपसे देमापयन् देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे तान् पूर्वयानि विदाहुमहे भयं भगाम्यतरामदिते दक्षामसरेधां अर्जमणं वरुणगुं सोमामसवीना सरस्वतीनाः सुभगामय सकारता तन्नो बातो मयो भुक्तातु भेषजं तन्माता पृथिवी तत्पिता द्योः तद्ग्रावाणः सोमसुतो मयो भुवस्तादशवीना शृणुतन् धृष्णा जुवां मातामीशानं जगतस्तु गसपतेन्धियं जिन्वमवसे भूमहे वयं मा पूखानो यथा वेदसामसलवृधे रक्षिता पायुरातपथः स्वस्ताये स्वस्ति न इन्द्रो वृद्धशराः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहदश्वा मरुताः वृष्णिमातरः शुभं जावानो विदधे भोजकमयः अग्निजिह्वा मनवः सूरचक्षसो विश्वेनो देवा अवसागमन्निह भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षाभृजजतराः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वा गुणसस्तनोर्व्यसे महिदे महिदञ्जलायुः शतमिन्नु शरदो अन्ति देवा जतरानश्चकराचरसन्तनूनां बुधरासो जतरापितरो भवन्ति मानो मधियारीरिखता युर्गन्तोः आदित्ययोरादितिरन्तरिक्षमादितिर्माता सा पिता सा पुत्राः विश्वे देवा आदितिः पञ्चजना आदितिर्जातमादितिर्जानिकवां मात्योः शान्ति अन्तरिक्षको शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरे
ततः समीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः शान्तिर्भवतु। श्रीमन्महागणाधिपतये नमः। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः। शशिपुरन्दराभ्यां नमः। मातापितृचरणकमलेभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। स्थानदेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। सम्मादवं दुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गंगा भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मुखस्तेकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयाद्यपि। विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभिसिद्धार्थसिद्ध्यर्थं पूजितो यासुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलां येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनोहरि। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव। लक्ष्मीपतेस्तेन्द्रियुगं स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया। येषामिन्दिवरस्यामो हृदयस्थो जनार्दन यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम। अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्यवासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं। स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं व्रजामि शरणं हरे। सर्वेषारम्भकालेषु त्रयस्ते भुवनेश्वराः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दन। श्रीमन्महागणाधिपतये नमः। Dear members, now we would be performing Sankalpa, which is the procedure of making a decision to perform the puja for the welfare of the concerned persons. It depicts our will to perform a task which shows how much we are intended to do it. Dr. J.N. Pandey, our Chief Astrologer as well as Chief Operating Officer, would perform Sankalpa on behalf of all the participants. Thank you. हस्ते जलाक्षतद्रव्यं च आदाय संकल्पः। ॐ तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं विष्णुं सर्वविष्णुर्मयं जगात्। हरि ओं तत्सत् तत्सत् तत्सत्। विष्णुः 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 श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणोऽग्नि जगत्सकलसृष्टिकारिणोऽग्नि द्वितीये प्रहरार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराहकल्पे जम्बूद्वीपे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बूद्वीपे भूर्लोके भारतवर्षे भरतखण्डे आर्यावर्तैकदेशान्तर्गता इन्द्रप्रस्थक्षेत्रे महानगर्यां गुरुग्रामेत्याख्ये स्थाने महामाङ्गल्यप्रदमासोत्तमे मासे ज्येष्ठमासे अधिकमासे शुक्ले पक्षे दशम्यां शोपण्तिथो गुरुवासरानुतायाम् उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे वज्रयोगे गणिजकरणे कन्या राशिस्थिते श्रीचन्द्रे वृषभ राशिस्थिते श्रीसूर्ये
तुलारासस्थिते श्रीदेवगुरो शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशिस्थान स्थितेषु सत्सु एवं ग्रहगुण गण विशेषेण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ गोत्रः नामाहम्। भारद्वाज गोत्रोत्पन्नो जितेंद्र नारायण पांडे शर्मा हम एतेषां महानुभावानां प्रतिनिधिभूतोऽहम्। एतेषां महानुभावानां प्रतिनिधिभूतोऽहम्। काश्यप गोत्रीय संजय शिंदे, काश्यप गोत्रीय लीना शिंदे, काश्यप गोत्रीय गौतम शिंदे, काश्यप गोत्रीय सुनीत शिंदे, काश्यप गोत्रीय लिंडी बैन्दीपर शिंदे, काश्यप गोत्रीय अनीशा शिंदे, काश्यप गोत्रीय जयाना शिंदे, काश्यप गोत्रीय रोटने कोचरंग, काश्यप गोत्रीय कैरोलाइन बेलियन, भारद्वाज गोत्रीय मृत्युंजय पटनायक, काश्यप गोत्रीय विशाल नीतीश लाल जी, काश्यप गोत्रीय रमेश लूसीमा लाल जी, अभिलाष गोत्रीय विक्रम टंडन, भारद्वाज गोत्रीय विपुल संत, भारद्वाज गोत्रीय सोनिया संत, भारद्वाज गोत्रीय वृंदा संत, नागेश्वरा गोत्रीय गिरिजा बरूती, नागेश्वरा गोत्रीय राधा मनोहर बरूती, नागेश्वरा गोत्रीय स्वर्णजा बरूती, नागेश्वरा गोत्रीय संदीप बरूती, नागेश्वरा गोत्रीय श्रेया बुरीती, भारद्वाज गोत्रीय गोपी विपारथी, भारद्वाज गोत्रीय मालिनी विपारथी, भारद्वाज गोत्रीय वृंदा विपारथी, भारद्वाज गोत्रीय रोमा विपारथी, कौनसा गोत्रीय नामदेव नायक, कण्व गोत्रीय रमेश केशवन, भारद्वाज गोत्रीय किंसुक एन जोशी, भारद्वाज गोत्रीय भावना के जोशी, भारद्वाज गोत्रीय जय के जोशी, भारद्वाज गोत्रीय मनोरमा एन जोशी, भारद्वाज गोत्रीय प्रत्यूष एन जोशी, काश्यप गोत्रीय मितेश पटेल, काश्यप गोत्रीय पारुलबेन पटेल, काश्यप गोत्रीय विजय कुमार नायर, बैली गोत्रीय रोजमेरी पोर्टर, बैली गोत्रीय स्टीफन पोर्टर, वशिष्ठ गोत्रीय प्रदीप महाजन, वशिष्ठ गोत्रीय नीलम महाजन, वशिष्ठ गोत्रीय शैलेश महाजन, वशिष्ठ गोत्रीय अमित कुलकर्णी, काश्यप गोत्रीय स्टीवन किंग, कोचस डोबा गोत्रीय प्रदीप कुमार दधीच, कोचस उडाल गोत्रीय मुकुलिका दधीच, कोचस डोबा गोत्रीय रेणु दधीच, कोचस डोबा गोत्रीय सुमन दधीच, कोचस डोबा गोत्रीय अभिषेक दधीच, कोचस डोबा गोत्रीय अखिलेश दधीच, भारद्वाज गोत्रीय जगन्नाथ इंबर, भारद्वाज गोत्रीय वसंता गोपालन, भारद्वाज गोत्रीय वत्सला गोपालन, भारद्वाज गोत्रीय प्रतिमा गोपालन प्रियकी, काश्यप गोत्रीय विवेक कचरना कोटा, जमदग्नि वत्स गोत्रीय विद्याधर एस जोशी, अत्र्यासा गोत्रीय पद्मिनी पुनांगी, अत्र्यासा गोत्रीय शिव वेंकट रविशंकर पुनांगी, अत्र्यासा गोत्रीय अश्विनी पुनांगी, अत्र्यासा गोत्रीय मनस्विनी साई श्री विद्या पुनांगी, काश्यप गोत्रीय डॉक्टर सचिन अकोलकर, काश्यप गोत्रीय वैशाली अकोलकर, भारद्वाज गोत्रीय अमित के सिरोथिया, भारद्वाज गोत्रीय रंजिता बुधोलिया, पुष्पा महर्षि गोत्रीय श्रीराम एसार, पुष्प महर्षि गोत्रीय लता श्रीराम, बादशाह गोत्रीय सुकांत गोस्वामी, बादशाह गोत्रीय संगीता नारायण स्वामी, काश्यप गोत्रीय जाडा लिंडन, काश्यप गोत्रीय जाडा गैरिसन, रौसा गोत्रीय ब्रजेश कुमार, रौसा गोत्रीय सुरेश कुमारी, रौसा गोत्रीय निशांत, रौसा गोत्रीय रुचिका निशांत, रौसा गोत्रीय रोहित, रौसा गोत्रीय श्वेता रोहित, रौसा गोत्रीय मायरा निशांत, नागास्या गोत्रीय मास्टर प्रियदर्शी, नागास्या गोत्रीय
रोजालिन मोहराना, प्रंदीपाला गोत्रीय शेषा अच्युता, बालागिरी गोत्रीय पद्मा राधा कृष्ण भारत, हंस भाडे गोत्रीय हरनैक सिंह सुच्चा सिंह, हंस भाडे गोत्रीय अनिता कौर हरनैक सिंह, हंस भाडे गोत्रीय सैस सिंह हरनैक सिंह, काश्यप गोत्रीय प्रदीप गुप्ता, काश्यप गोत्रीय धवल गुप्ता, बंसल गोत्रीय कृष्णकांत तुलसा, काश्यप गोत्रीय सत्राजीत मजुमदार, काश्यप गोत्रीय मिनेको कार्लिने, भारद्वाज गोत्रीय जितेंद्र नारायण पांडे, सत्रिया गोत्रीय कोमल बाजार, काश्यप गोत्रीय सुनील कुमार, मंडिया गोत्रीय सोनम जादव, कायस्थ गोत्रीय वर्तिका श्रीवास्तव, भारद्वाज गोत्रीय अर्जुन सिंह, काश्यप गोत्रीय दीपक सिंह, पराशर गोत्रीय अभिजीत कुमार अम्बस्ता, काश्यप गोत्रीय महेंद्र सिंह भंडारी। एतेषां महानुभावानां प्रतिनिधिभूतोऽहं दीर्घ आयुः दीर्घायुः बल बल पुष्टि नैरुज्य प्राप्ति कामः आदि दैविक आदि भौतिक आदि आध्यात्मिक त्रिविध ताप उप शमनार्थं कायिक वाचिक मानसिक सांसर्गिक चतुर्विध पाप शमन इत्यर्थकं जन्म कुंडल्या लग्न कुंडल्या प्रश्न कुंडल्या ये के च क्रूर ग्रह सन्ति ते विशेषतः प्रीति प्राप्ति इत्यर्थकं लक्ष्मी प्राप्ति इत्यर्थकं प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षण इत्यर्थकं ऐश्वर्य लाभ ख्याति प्राप्ति इत्यर्थकं विशेषतः अद्य दिवसे महालक्ष्मी देवी यथा लब्ध उपचारैः पूजनं तथा च कनकधारा स्तोत्र पाठं अहं करिष्ये वा कारयिष्ये ततो दूरमुदैति देवन्तदु सुप्तस्यत वैति दूरं ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणेशस्य पूजनपूर्वकं कलशस्थापनं षोडशमातृकाणां सप्तकृतमातृकाणां नवग्रहाणां असंख्यातरुद्राणां तथा च उपस्थितदेवानां ध्यानं पूजनं च करिष्ये च। हरि ओम। Dear members, as Sankalpa is done, now we would be performing the Ganesh Pujan. Before commencing puja of the main deity, Ganesh Pujan is performed as Lord Ganesha is Vignaharta and he removes all hindrances from our lives. Kalash Pujan is done for the kalasam, that is the vessel containing water, with sandal, turmeric powder and flowers, invoking the presence of all the sacred rivers of India. Navgraha Pujan is conducted to pacify the negative effects of planetary alignment. As the name depicts, Nav means 9 and Graha means planets. According to Vedic astrology, there are 9 planets which influence our lives. Improper alignment of these planets for an individual is called as dosha or negative influence. These doshas can be averted by connecting to cosmic intelligence to eliminate any hindrance in life. Also, to bestow tremendous peace and success in life, Navgraha Pujan is conducted. Thank you. वामे हस्ते अक्षतान् गृहीत्वा हरिः ॐ गणानान्द्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणान्द्वा प्रियपतिगुं हवामहे निधिनान्द्वा निधिपतिगुं हवामहे वसो मम आहमजानि गर्वदमा त्वमजासि गर्वदम्। गणपतये नमः। गणपति
गणपतिमावाहयामि स्थापयामि अम्बे अम्बिके मालिके नमानयति कश्चन सत्स्वकः सुभद्रिकां तां वीरवासिनीम् अम्बिकायै नमः अम्बिकामावाहयामि स्थापयामि मनो ज्योतिर्जुगदां माजस्य प्रियस्वत्रिजनमि वन्दनो त्वरिषद्यन्नगुं समिमं दधातु विश्वे देवा स इह मादयन्तामो प्रतिष्ठा गणेशम्बिके सुप्रतिष्ठिते वर्ते भवेतां कलशस्पर्शः महेद्योः पृथिवी च न इमां जलां निदिशां प्रवृतानो भरीमभिः ओखदयः सदवदन्त सोमेन सह राज्ञा च स्वै गृह्णाति ब्राह्मणस्तगो राजन्नपारयामसि आजिग्रकलशं मया त्वा विषिन्त्विन्दवः पुनरोर्जानि व्रतस्वसानः सहस्रं दुक्षोरुधारा पयस्वते पुनर्मा विशताद्रैः वरुणस्योत्तम्भनमसि वरुणस्य स्कम्भ सज्जनेस्थो वरुणस्य ऋतसदन्यसि वरुणस्य ऋतसदन्नमसि वरुणस्य ऋतसदन्नमसि गन्धर्वा अघनस्वामिर्त्वां बृहद्वतिः त्वामोखसे सोमो राजा द्वादशमादमुच्यतोखभिः पूर्वा जाता देवी कस्त्रयुगं पुरा मनैनोपभूनां महत्त्वं शतं धामानि सप्त च काण्डात् परोहन्ते परुगः परुगस्वरे एवानो दुर्वे व्रतनुसहस्रेण शतेन च अश्वत्थेवो निचलनं पर्णेवो वसत्कृता गोभाज किला पूरुखं मासौरे पृथिविनो भवान् निवेशने यच्छानः शर्म सप्रथाः जाः फलिनिर्जाः फलाः पुष्पाजाश्च पुष्पिणीः बृहस्पतिर्सूतासानो मुञ्चन्तु हसः परिवाजपतिः कविरग्निर्हव्यान्यकरामि तदर्त्राणि दाशुके हिरण्यगर्भः समवर्धताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथिवीं द्यामुदे मां कस्मै देवाय हविषा विधेम सुजातो ज्योतिषा स सर्वपरोधमा सदत्वः वासो अग्ने विश्वरूपगुं संव्ययस्व विभावसो पूर्णा तद्विपरापत सुपूर्णा पुनरापता वसनैव विक्रीणावः इकमोर्जगुं सत्क्रतो श्रीश्चते लक्ष्मीश्च पत्न्यां महोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्यातं इषन्निघाणां ॐ महिघाण सर्वलोकं महिघाण तद्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्ते जजमानो हविर्भिः अहेरमानो वरुणे हगोद्युर्सक्तुं समान आयुः प्रमोघीः यमां देवं वरुणाय नमः वरुणं पञ्चोपचारैः सम्पूज्य कलशस्य मुखे विष्णु कण्ठे रुद्रा समाश्रिता मूले तुष्टितो ब्रह्मा मध्ये मात्रगणा स्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तदीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो यथर्वणः अङ्गैश्च सहिता सर्वे कलशन्तु समाश्रिता यत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टिकरी तथा आयान्तु देवताजा दुरितक्षयकारका गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु सर्वे समुद्रा सरितस्तीर्थानि जलता नदा आयान्तु मम शान्त्यर्थं दुरितक्षयकारका मनो ज्योतिर्जुगदां माजस्य बृहस्पतिर्जनमिवान्तनो द्वर्षञ्चन्द्रगो समिवं दधातु विश्वे देवा सह्यमादयन्तामो प्रतिष्ठा षोडशमातृकाणाम् आवाहनम् ॐ गङ्गणपतये नमः गणपतिम् आवाहयामि स्थापयामि गौर्यै नमः गौरीम् आवाहयामि स्थापयामि पद्मायै नमः पद्माम् आवाहयामि स्थापयामि शच्यै नमः शचीम् आवाहयामि स्थापयामि मेधायै नमः मेधाम् आवाहयामि स्थापयामि
आवाहयामि स्थापयामि देवसेनायै नमः देवसेनाम् आवाहयामि स्थापयामि स्वधायै नमः स्वधाम् आवाहयामि स्थापयामि स्वाहायै नमः स्वाहाम् आवाहयामि स्थापयामि मातृभ्यो नमः मातृ आवाहयामि स्थापयामि लोकमातृभ्यो नमः लोकमातृ आवाहयामि स्थापयामि नृत्यै नमः नृत्यम् आवाहयामि स्थापयामि पुष्ट्यै नमः पुष्ट्यम् आवाहयामि स्थापयामि तुष्ट्यै नमः तुष्ट्यम् आवाहयामि स्थापयामि आत्मनः कुलदेवतायै नमः आत्मनः कुलदेवताम् आवाहयामि स्थापयामि मनो ज्योतिर्युगदामानस्य बृहस्पतिर्जनमिमन्तनो त्वरिष्ठान् चन्द्रगोत्सविमन् दधातु विश्वे दिवासह्यमालयन्ताम् ॐ प्रतिष्ठा संकृतमातृकाणाम् आवाहनम् ॐ पूर्वस्वस्यै नमः श्रियम् आवाहयामि स्थापयामि लक्ष्म्यै नमः लक्ष्मीम् आवाहयामि स्थापयामि धृत्यै नमः धृतिम् आवाहयामि स्थापयामि मेधायै नमः मेधाम् आवाहयामि स्थापयामि पुष्ट्यै नमः पुष्ट्यम् आवाहयामि स्थापयामि श्रद्धायै नमः श्रद्धाम् आवाहयामि स्थापयामि सरस्वत्यै नमः सरस्वती आवाहयामि स्थापयामि ऋतधारया वसोः पवित्रमासि शतधारं वसोः पवित्रमासि सहस्रधारं महादेव सुवासविता पुनादुपसोः पवित्रेण शतधारेण सुपवाकामधुक्षः ज्योतिर्युगदामानस्य बृहस्पतिर्जनमिमन्तनो त्वरिष्ठान् चन्द्रगोंसमिमन् दधातु विश्वे देवासह्यमालयन्ताम् ॐ प्रतिष्ठा ग्रहाणाम् आवाहनम् कृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्येन सवितारति न देवो जाति भुवनानि पश्यन् श्रीसूर्याय नमः सूर्यम् आवाहयामि स्थापयामि देवा असपृतो सुभगं महते चन्द्राय महते ज्येष्ठ्याय महते जानराज्याय इन्द्रस्य प्रियाय इमममुख्य पुत्रममुख्यै पुत्रमस्यै पिष एकभूमि राजा सोमोऽस्माकं ब्राह्मणानां राजा चन्द्रमसे नमः चन्द्रमसम् आवाहयामि स्थापयामि अग्ने बोधादिवः गगनपतिः पृथिव्या अयं मा अपाग्मुरेता गुंसि जिन्वति ॐ भौमाय नमः भौमम् आवाहयामि स्थापयामि उद्यस्वादे प्रतिजाते त्वमिष्टापूर्ते सक्तं सृजेतामयं च अस्मिन् सदस्ते अद्युतरस्मिन् विश्वे देवाय यजमानस्य सीदता ॐ बुधाय नमः बुधम् आवाहयामि स्थापयामि अस्मदे अभियत्रयो हरिहाद्युमति भाति क्रतुमज्जने भोजते दयच्छवसरित प्रजा तस्मात् सुद्रविणां धेहि चित्रं मा बृहस्पते नमः बृहस्पते आवाहयामि स्थापयामि अन्नात् परिश्रुतो रसं ब्रह्मणां व्यपिवत्सरं पयः सोमं प्रजापतिरीरितेन सत्यमिन्द्रियं विपानकुं सुखमन्दसमेन्द्रस्य पयोमृतं मधु शुक्राय नमः शुक्रम् आवाहयामि स्थापयामि शन्नो देवीरविष्टय आपो भवन्तु पीतये संजोरविस्रवन्तु नः शंसनिश्चराय नमः आवाहयामि स्थापयामि गयानश्चित्रा भुवदूते सदा वृतः सखा कया सशिष्टया प्रीता रामे नमः आवाहयामि स्थापयामि ये तुम कृणवन्नके तवे पेशो वर्या अपेशसे समुखद्विरधा यथा केतवे नमः केतुम् आवाहयामि स्थापयामि अधिदेवताभ्यो नमः अधिदेवताम् आवाहयामि स्थापयामि प्रत्यधिदेवताभ्यो नमः प्रत्यधिदेवताम् आवाहयामि स्थापयामि पंचलोकपालेभ्यो नमः पंचलोकपालान् आवाहयामि स्थापयामि दन्तिकपालेभ्यो नमः आवाहयामि स्थापयामि वास्तोष्पतये नमः वास्तोष्पतिम् आवाहयामि स्थापयामि क्षेत्रपालाय नमः क्षेत्रपालम् आवाहयामि स्थापयामि मनो ज्योतिर्जुगदामानस्य बृहस्पतिर्जनमिमन्तनो त्वरिष्ठं जन्तगुं समिमन् दधातु विश्वे देवासह्यमालयन्ताम् ॐ प्रतिष्ठा सूर्यात्
नवग्रहमण्डलस्थ देवी देवताभ्यो नमः वाहयामि स्थापयामि असंख्यादासहस्राणि ते रुद्राधिभूम्यान्मास्ते खाकुसहस्रयोजनेव धन्वानि कर्मसि नमः शम्भवाय च मयोभवाय च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च श्रीसाम्ब सदाशिवाय नमः ध्यानार्थे पुष्पाणि समर्पयामि श्रीकृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणमामि विनाशाय गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमः ध्यानार्थे पुष्पाणि समर्पयामि गङ्गणपतये नमः ध्यानार्थे पुष्पाणि समर्पयामि वीरबजरङ्गबलये नमः ध्यानार्थे पुष्पाणि समर्पयामि इदं विष्णुवे चक्रमे त्रेधानि ददे पदम्मा समोढमस्य भानुसुरे स्वाहा श्रीविष्णवे नमः ध्यानार्थे पुष्पाणि समर्पयामि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते भगवते त्वं दुर्गा देव्यै नमः ध्यानार्थे माणि पुष्पाणि समर्पयामि पूजनं देवस्य तवा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्यां घोषणो हस्ताभ्यां एतानि पाद्यर्घ्याचमनीय स्नानीय पुनर्याचमनीयानि समर्पयामि समस्त देवी देवताभ्यो नमः पञ्चामृतस्नानं पञ्चनद्यः सरस्वतीमपि यन्ति सुस्रोतसः सरस्वती तु पञ्चधासो देशे भवत्सरिता समस्त देवी देवताभ्यो नमः पञ्चामृतस्नानं समर्पयामि पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिबालस्ता श्रीनाचेतः शेताचोरुणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाजामा अवलिप्ता रौद्रा नभो रूपा पार्जन्याः सुवासा परिवीतागासौत्रेयान् भवति जायमानः तन्धीरासा कवय उन्नयन्ति साभ्यो मनसा देवयन्तः शीतवास्त्रोणतन्त्राणं लज्जाया रक्षणं वरं देहालङ्करणं वस्त्रमतः शान्तिं प्रयच्छ मे वस्त्रं समर्पयामि आचमनीयं जलं समर्पयामि नोपवीतं परमं पवित्रं प्रजापतिर्यत् सहजं वरस्तात् आयुष्यमग्नं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं परमस्तु तेजः ब्रह्मायतनानं पुरस्तात् विशीमखः सुरुचोपेन आवः सौजन्या उपमा अस्य विष्टाः सतस्य योनिमातस्य विवाह समस्त देवताभ्यो नमः यज्ञोपवीतं समर्पयामि यज्ञोपवीतान्ते आचमनीयं जलं समर्पयामि सुजातो ज्योतिका सर्वपरोतमा सदत्वा वासो अग्ने विश्वरो प्रगो भावसो समस्त देवताभ्यो नमः उपवस्त्रं समर्पयामि उपवस्त्रान्ते आचमनीयं जलं समर्पयामि शीतवातोष्णसन्त्राणं लज्जाया रक्षणं वरं देहालङ्करणं वस्त्रमतः शान्तिं प्रयच्छ मे स्वां गन्धर्वा गगन स्वामीन्द्र स्वां प्रियस्पतिः त्वामुखदे सोमो राजा विद्वान् यक्ष्मादमुच्यत अक्षन्नमी मदन्तयमप्रिया अधोगता अस्तोगतस्वभानवो मतियो जानविन्द्रते हरि ओखधिः प्रतिमोदध्वां पुष्पवतीः रसोवरीः अश्वा इव सजनवरीर्विरुदः पारैष्णवः काण्डात् परो हन्ति परुगः परुगस्पति एवानो दूर्वे व्रतानुशासरेण शतेन च सिन्धोरिव प्राध्वने सुघनासो पातकवियः कथयन्ति च याः घृतस्य धारा अरुको नवाजी काष्ठाभिन्नं नोर्मिभिः पिन्वमानः हरिदेवा
योगैः पर्जेति बाहुञ्जाया हेतिं परिवादमानः हस्तगनो विश्वा वायुनान् विद्वान् पुमान् पुमान् परिपातु विश्वतः ब्रह्मकञ्जजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुखे महामृतात् धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वतं ज्योत्स्मान् धूर्वदितं धूर्वयं वयं धूर्वामहादेवानां मतिमन्दितमग्गं सदनिरवं पपरितमं जुष्टतमं देवभूतमं चन्द्रमा मनसो जातजो सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुष्वराणश्च मुखादनिरजायत हस्तो वृक्षाल्यऋषिकेशाय नमः नाभ्या आसीदन्तरिक्षगो शीर्षणोर्दियो समवर्तत तद्ब्राह्मो मृत्तिशः श्रोत्रा लोका अगलपयन्नाया फलिनीर्जा अफला पुष्पाजा च पुष्पिणी बृहस्पतिर्भूतास्तानो भुञ्जन्तमर्गुं हसाराजनपुरुषेण हविषा देवाजनमतन्वत वसन्तो स्यासेदाचिरं प्रेमाय नमः शारग्धभिः ॐ प्राणाय स्वाहा नाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा मध्य मध्यपानीय उत्तरापोषणार्थे आचमनीयं जलं समर्पयामि यज्ञोषो नादे यज्ञोषो पृच्छतां परुगा परुः गन्धस्ते सोमम वतुमदाय रसो अच्युतः यद्मुरुगेण हविका देवा जन्मतन्वत पसन्तो स्यासीदाज्यं ग्रीकमैदमहाशरद्धविः हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथिवीं द्यामुदे मां कस्मै देवाय हविकां विधेमानग्नेन चित्रमयजन्त देवासानि धर्माणि प्रथमान्यसन्नते अनागं महिमानः सचन्त चित्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः तीर्थानि प्रचरन् त्रिशिखास्तानि खङ्गिनः ते काकुसहस्रयोजनेव धन्यवानि तन्मसि समस्त देवी देवताभ्यो नमो नमः मानसी प्रदक्षिणां समर्पयामि विशेष अर्घम् रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षक भक्तानां भयं कर्ता त्राता भव भवान्नमाद्वै मातृकृपा सिन्धो शान्मातप्रज प्रभो वरदस्तं वरं देहि वाञ्छितं वाञ्छितार्थदम् अनेन सफलर्घेण सदा मम श्रीमन्महागणाधिपतये नमः विशेषार्घ्यं समर्पयामि हस्ते पुष्पाणि गृहीत्वा प्रार्थनां विघ्नेश्वराय वरदाय सुराप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्दिताय नागाननाय स्तुत्याय विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते त्वं वैष्णवीश निरनन्तवीर्या विश्वस्य बीजा परमासि माया सम्मोहितं देवि समस्तमेतत्
बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः सर्वे ग्रहाः शान्तिकराः भवन्तु। सूर्यः सौर्यमथेन्दुरुच्च पदवी सन्मङ्गला मङ्गला सद्बुद्धिं च बुधो गुरुश्च गुरुतां शुक्रशुखां शनिं राहुर्बाहुबलं करोतु सततं केतुकुलस्योन्नतिं नित्यां प्रीतिकरा भवन्तु मम ते सर्वेऽनुकूलाग्रहाः। गङ्गातरङ्गरमणीयजटाकलापं गौरी निरन्तरविभूषितवामभागं नारायणप्रियमनङ्गमदापहारं वाराणसीपुरपते भज विश्वनाथं सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयोध्यमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ओम पूर्ववस्व वायु पूज्य समस्त देवी देवताभ्यो नमः। प्रार्थना पूर्वकं नमस्कारान् पुष्पाणि समर्पयामि। हस्ते जलमादाय अनेन कृतेन पूजनेन अनेन कृतेन पूजनेन गणेशम्बिकाभ्यां सहित समस्त देवी देवताभ्यः प्रीयन्तान्न मम नमस्करोमि प्रणमामि। Dear members, now we would perform special worship of Goddess Mahalakshmi. Lakshmi, the goddess of wealth, is the power and consort of the powerful Vishnu, the preserver. She is the power in its complete multiplicity. Shri or Lakshmi is depicted in the Vedas as the goddess of wealth and fortune, power and beauty. According to Puranas, she was the incarnated daughter of the sage Bhrigu and his wife Khyati. She was later born out of Kshir Sagar, that is ocean of milk, while being churned, more popularly known as Samudra Manthan. Hence her appellation Kshir Samudra Rajtanya. Our team of priests would be worshipping Goddess Mahalakshmi with stotrams in order to gain her blessings. Thank you. ॐ महालक्ष्मै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महालक्ष्म्यै नमः। ध्यानार्थे इमानि पुष्पाणि समर्पयामि। वयस्नानम् पाद्योः पाद्यम् देवसदवासविदुः रसमेश्विनोर्बाहुभ्याम् पूषणो हस्ताभ्याम् एतानि पाद्यर्घ्याचमनीय स्नानीय पुनराचमनीयानि समर्पयामि। पयस्नानम् पयः पृथिव्यां पय ओषधे
पयो दिव्यान्तरिक्षे पयोधाः पयस्वती प्रदिशः सन्तु मह्यं महालक्ष्म्यै नमः पयस्नानं समर्पयामि पयस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि ब्राह्मणो अकारिकञ्जिष्णोरस्वस्य भाजिनः सुरभिनो मुखाकरत् प्रण आयो गुंठितानि महालक्ष्म्यै नमः दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि भगवती महालक्ष्म्यै नमो नमः घृतं मिमिक्षे घृतमस्य जो निर्घृते श्रितो घृतं तस्य धाम अनकपदमा वहमादयस्व स्वाहा घृतं वृषभवक्षिहव्यां महालक्ष्म्यै नमः घृतस्नानं समर्पयामि घृतस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि मधुपाताहितायते मधुक्षरन्ति सिन्धवः माधुवेदनः सन्तमोखति मधुनक्तमुदोकसो मधुमजपार्थिवक्तो रजः मधुयौरस्तुनः पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमा अस्तु सूर्यः मधुर्गावो भवन्तु नः महालक्ष्म्यै नमः मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि कुम्भरासामधुवाय सद्गुं सूर्ये सन्तगुं समाहितं महापाकुम्भस्य सजोरसस्तम्भो गृह्णात्मुत्तममुपयागृहीतो सेन्द्रायित्वाजुष्टं गृह्णामि पते ज्योतिरिन्द्रायित्वाजुष्टतमं महालक्ष्म्यै नमः शर्करास्नानं समर्पयामि शर्करास्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि पञ्चामृतस्नानम् महालक्ष्म्यै नमो नमः पञ्चामृतस्नानं पञ्चनद्यः सरस्वतीमपि यान्ति सरोतसा सरस्वती तो पञ्चदासो देशे भवत्सरिता महालक्ष्म्यै नमः पञ्चामृतस्नानं समर्पयामि पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिबालस्ताश्विनाः श्वेतः श्वेताक्षो रुणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाय मावलिप्ता रौद्रा नभो रूपाः पार्जन्याः शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि महालक्ष्म्यै नमो नमः ओम हिरण्यवर्णां वर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तामावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं वरुषाणः अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीमुपपये श्रीरमां देवी जुषताम् कां सोऽस्मितां हिरण्यप्राकारां आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तां योपपये श्रियां चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेनस्य तां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव भिक्षोतबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु यानन्त्रायास्य बाह्या लक्ष्मीः उपेयुमां देवदगागिरिर्तिश्चाणिनाथः प्रारनुभूतो
सोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमिद्धिं ददातु मे क्षत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीन्नाशयाम्यहम् अभूतिसमृद्धिं च सर्वां मे गृहात् गन्धद्वारां दुराधरसां नित्यपुष्टां करीषणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपव्ये अङ्गपूजाम् ॐ महालक्ष्म्यै नमः चपलायै नमः पादौ पूजयामि चञ्चलायै नमः जानुनीं पूजयामि कमलायै नमः कटिं पूजयामि कात्यायन्यै नमः नाभिं पूजयामि जगन्मात्रे नमः जठरां पूजयामि विश्ववल्लभायै नमः वक्षस्थलं पूजयामि कमलवासिन्यै नमः हस्तौ पूजयामि पद्मनरायै नमः मुखं पूजयामि कमलपत्राक्ष्यै नमः नेत्रत्रयं पूजयामि श्रियै नमः शिरा पूजयामि महालक्ष्म्यै नमः सर्वाङ्गं पूजयामि ॐ मणिन्ते नमः पूर्वे पूजयामि महिम्ने नमः अग्निकोणे पूजयामि ॐ गणिम्ने नमः दक्षिणे पूजयामि ॐ लगिम्ने नमः नैऋत्ये पूजयामि ॐ पाराप्त्यै नमः पश्चिमे पूजयामि ॐ प्रकाम्यै नमः वायव्ये पूजयामि ॐ निशितायै नमः उत्तरे पूजयामि ॐ वसितायै नमः ईशान्या पूजयामि ॐ आद्यलक्ष्म्यै नमः पूजयामि ॐ विद्यालक्ष्म्यै नमः पूजयामि ॐ सौभाग्यलक्ष्म्यै नमः पूजयामि ॐ अमृतलक्ष्म्यै नमः पूजयामि ॐ कामलक्ष्म्यै नमः पूजयामि ॐ सत्यलक्ष्म्यै नमः पूजयामि ॐ भोगलक्ष्म्यै नमः पूजयामि ॐ सिन्धोरिव प्राध्वने शोभनासो पातप्रमियः पतयन्ति जुह्वाः घृतस्य धारा अरुगो न पाति काष्ठाभिन्दन्नोर्मिभिः पिन्नवमानः अहिरिव भोगैः व्रजेति बाहुञ्जाया हेतिं परिबाधमानः हस्तगनो विश्वाभयुनानि विद्वान् पुमान् पुमाग्नो सम्परिपातु विश्वतः त्र्यम्बकं जजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् आरुर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् धूरसि धूर्वधूर्वन्दं धूर्वतं ज्योत्स्मान् धूर्वतितं धूर्वयं धूर्वादेवानामधिवैतमज्ञोतमृतमं पवृतमं जुष्टतमं देवभूतमं मा चन्द्रमा मनतो जातकर्कटो दूर्जो अजाय श्रोत्रात् वायुचवराणश्च मुखादग्निरजाय हस्तौ प्रक्षाल्य ऋषिकेशाय नमः नाभ्या आसीदन्तरिक्षकोञ्चेतमौर्योः समर्थता पद्याम्बो मृतिका श्रोत्रा तथा लोकान्पूर्णे सदा पूर्णे शङ्कर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा बान्धवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयः राम कहे सुखहोय सिया कहे सुखजाय महिमा महाप्रसाद की पावं प्रेम लगाए ॐ प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा गानाय स्वाहा समानाय स्वाहा वन्दे वन्दे पानीय उत्तराभोजनार्थे आचमनीयं जलं समर्पयामि जामलिनीरजा अपरा अपुष्पाश्च पुष्पिणीः बृहस्पतिर्यशोदास्तानो मुञ्चन्त्वको हसोशुनाते अघोषो पृच्छतां परुका परो गन्धस्ते सोममतुरसं हे असो अच्युतः तत्पुरुषेण हविका देवाजन्मतन्वतपसन्तोऽस्यासीदाज्यं ग्रीकमयमः शरद्धविरण्यगर्भः समवर्धताग्रे भूतस्य जातः पतिरेकः सीता सदाधार पृथिवीं व्यामुते मां तस्मै देवाय हविका विधेम
यजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनागमहिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः चेतीर्थानि प्रचरन्ति श्रीकासानि गङ्गिनः एकाकुशास्रयो जदेव धन्वानि तन्मसि महालक्ष्म्यै नमः मानसी प्रदक्षिणां समर्पयामि हस्ते पुष्पाणि गृहीत्वा प्रार्थनाम् या श्री स्वयं सुकृतिनां भवनेष्वलक्ष्मी पापात्मनां हृदयां हृदये सुबुद्धि श्रद्धा परशुंगदेशु कुलिशां पदमं धनुस्कुण्डिकां दण्डां शक्तिमसीं च चर्मजलजां घण्टां सुराभाजनां शूलां पाशुषुदर्शने च ददति हस्ते प्रसन्नाननां सेवे लक्ष्मीं सरोजस्थितां माता महालक्ष्म्यै नमः प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि हस्ते जलमादाय अनेन कृतेन पूजनेन भगवती महालक्ष्म्यै प्रीयन्तां नमः। Recitation of Kanakdhara Stotram. Dear members, it is the time to recite Kanakdhara Stotram, which is a Vedic hymn addressed to Goddess Mahalakshmi. She is the representative of abundance in all its forms, accessible to all and readily responding the effects of yajna when sincerely performed. Kanakdhara means torrential rain of gold from the sky. The name itself justifies the legend that there was a rain of the golden gooseberries when Sri Shankaracharya recited the shlokas after seeing the plight of a Brahmin lady living in abject poverty. We are capturing one-time recitation of Kanakdhara Stotram. Thank you. ध्यानं या सा पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मभद्रायताक्षी गम्भीरावर्तनाभिस्तनभरनमिता शुभ्रवस्तोत्तरीया या लक्ष्मीर्दिव्यरूपै मणिगणखचितै स्नापिता हेमकुम्भैः सा नित्यं पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता अङ्गं हरे पुलकभूषणिमाश्रयन्ती भृङ्गाङ्गनेव मुकुला भरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूषितपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमकृपा प्रणीतानि गतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्वलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय विश्वामरेन्द्रपदवे भ्रमगानदक्षा मानन्दहेतुरधिकं मुरलीर्विशोऽसि ईशन्निषेधतु मयि क्षणमीक्षणार्धा मिन्दीवरोदरसहोदरमिन्दिराय आमीलिताश्रमधिगम्य मुदा मुकुन्द मानन्दकन्द
बहुजयन् शयाङ्गनाया भावान्तरे मधुजिता श्रुतकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतो कटाक्षमाला कल्याण्यवहतु मे कमलालयाय कालाम्बुदानिललितो रसिकैटभारे धाराधरे स्फुरति या तडिरङ्गनेव मातु समस्तजगतां भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय प्राप्तं पदं प्रमथः किल यत्प्रभावान् माङ्गल्यभाति मधुमाफिनिमन्मथेन मय्यापते तदिह मन्थरमीक्षणार्थं मन्दालसं च मकरालयकन्यकाय दद्यादयानुपवनो द्रविणाम्बुधारा मस्मिन् किञ्चन विहङ्गशिशो निषण्ये दुष्कर्म कर्म चिराय दूरं नारायण इष्टाविशिष्टमतयो पिययादयात्र दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहृष्टकमलो दरदेक्तिरेषां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करवीश्वराय गिर्देवतेति गरुडध्वज सुन्दरेति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टि स्थिति प्रलयके विश्वसंस्थितायै तस्यै नमः त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकलिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिता हरणोद्यतानि मामेव मातर्निशाङ्गलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासना विधि सेवस्य सकलार्धसम्पदः सन्तनोतीव जनाङ्गनान्सै स्वां मुरारिहृदयेश्वरी भजे सरसजननये सरोजहस्ते धवलतरां शुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोगे त्रिभुवन भूरि प्रसीद मह्यम् दीर्घस्थिति कनककुम्भमुखावसृष्ट स्वर्वाहिनी विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेष लोकाधिनाथ गृहिणीममृताभिपुत्रीं कमले कमलाशवल
वल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैः अवलोकय मां किञ्चनानां प्रथमं पात्रमकृतं दयाया सुवन्ति ये सुतिर्विराहं त्रयीमयी त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतर भाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशयाः। Energizing of Mahalakshmi idols along with gems and yantras. Dear members, considering the auspiciousness of Ganga Dashera and Kanakdhara Yajna, we would be now energizing the gemstones, yantras ordered by you along with Mahalakshmi idols to be sent at your place with the puja prasadam. Thank you. Om Harihi Om पवित्रेस्थौ वैष्णव्यो साविदब्बाः प्रसव उदगुणामिच्छतरेण पवित्रेण कामः पुने तच्छगेयं हरिः ॐ सहस्रशीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद भूमिगुं सर्वतस्विष्टातिष्ठद्दशां भूलां पुरुष एव दग्गुं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं उतामृतत्वस्य शानो जदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमातो ज्ञायांश्च पुरुषाः पादो सुभ्यसवा भूता त्रिपादस्यामृतं देवी त्रिपादोर्ध्वोदयितपुरुषाः पादो भावत पुनः ततो विभवं विकरामत्सासनानसने अभि ततो विराड जायत विराजो अधिपुरुषः सजातो अत्यज्यत पश्चात् भूमिमधो पुराः तस्माद् जनाः सर्वभूत अरिचाः सामानि जनिरे छन्दांसि जनिरे तस्माद्यस्तस्माद् तस्माद्दशवा अजायन्त ये केचो भयादतः गावो हजनिरे तस्माद् जाता अजावयः तञ्जनं भारिः परोक्षन् पुरुषं जातामग्रतः तेन देवा अयजन्त साध्या रेखायश्च ये यत् पुरुषं व्यददुः कतिधाव्यकल्पयन्नामुखं किमस्या सीत् किं बाहु किमुरुवाद उज्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्यैर्वैश्यः पुंशोदरो अजायत चन्द्रमा मनसो जातचक्षुषोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च पराणश्च मुखादग्निरजायत नाभ्याः सीदन्तरिक्षगं शेषणोर्द्योः समावर्तता पृथिव्यां भूमिर्देशः श्रोत्रात् तथा लोकान् अकल्पयन्नाजदपुरुषेणः विहा देवात् मदन्वत वसन्तो स्यासीदाज्यं रीगमैदमः शरद्धविः सप्त्यास्यासन् परिधाय स्त्रीः सप्तसमिदः कृताः देवा यद्यदन्तन्नवाना अवदनं पुरुषं पशुं वा जतनेन जतनामयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नतेहनाकं महिमानः जतन्तजतरपूर्वे
साध्याः सन्ति देवाः नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणा परमेश्वरी मनोज्योतिर्जुगदां माजस्य बृहस्पतिर्जनमीमन्तनो त्वरिष्ठं जतनग्गुं समीमं दधातु विश्वे देवा स इह मादयन्तामो प्रतिष्ठा। Dear members, our team of priests would be performing the Havan. Havan or the holy fire is performed to instill the strength of dedication for the common good of all. Havan is a ritual of sacrifice made to the fire god Agni. Therefore, these offerings must be given wholeheartedly so that they are accepted and make Goddess Mahalakshmi happy to grant us happiness, wealth and prosperity. Thank you. अग्नेर्दक्षिणतो ब्रह्मणः स्थापनाननं ब्रह्मासनं यावत् ब्रह्मसमाप्यते तावत् ब्रह्मा भवामि ब्रह्मणानुज्ञातः प्रणीता प्रणयना प्रणीता पात्रा पूर्ता कृत्वा वारिणा परिपूर्या पुषैराच्छादय प्रथमासने निधाय द्वितीयासने निदध्यात् ततोस्परितरणाम् अग्न्यादिशान्तनं माध्यस्थाल्यः प्रोक्षणं सम्मार्जनकुशानां प्रोक्षणं समिधां प्रोक्षणं स्वस्य प्रोक्षणं माध्यस्य प्रोक्षणं स्वस्य प्रोक्षणं स्वस्य व्रतपनं स्वस्य व्रतपनम् आर्मुखस्य अधोमुखस्य सम्मार्जनं घृतस्य व्रतपनम् अपद्रव्यनिसरणम् प्रजापत्यैर्मनसा ध्यात्वा तिष्ठ प्रजापतिं तूष्णीं जुहुयात् व्रतफलम् प्रजापते नमः। ओम इंद्राय स्वाहा स्वाहा इन्द्राय नमः। ओम मगने स्वाहा स्वाहा मगने नमः। ओम सोमाय स्वाहा स्वाहा सोमाय नमः। यथा बाणप्रहारणं कवचं वारिकं भवेत् तद्देव घातानां शान्तिः भवतु वारिकम्। शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वरदो भवः। हरिः ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम आहमजानि गर्वधमा त्वमजासि गर्वधं मा स्वाहा स्वाहा अम्बे अम्बिके बालिके नमानयति कश्चन ससत्स्वकः सुद्रिकां कान्तिलवासिनीं मा स्वाहा स्वाहा कृष्णे नरदसावर्तमानो निवेशयन्नमृतं मृदयञ्च हिरण्ययेन सवितारथेना देवो जातिभुवनानि पश्यन्नास्ति सूर्याय स्वाहा स्वाहा इमं देवाः समर्गो सुपदवं महते सुराय महते ज्येष्ठ्याय महते जानराज्याय श्रेत्रयाय मुख्य मुख्यै पुत्रमस्यै विषये खगोमी राजा सोमोऽस्माकं ब्राह्मणानां राजा स्वाहा मूर्धादिवः कविपतिः पृथिव्यायं मापाग्मुरेताग्मुसि जिन्वति स्वाहा उत्पद्य स्वाग्ने प्रतिजाग्रहित्वमिष्टापूर्ते सद्गुं सृजेतामयं च
तस्मिन् सतस्ते अद्युतस्मिन् विश्वे देवा यजमानस्य सीदत स्वाहा बृहस्पते अतियदयो हरेहा द्विमति भाति क्रतुमज्जने भूजति दयचवसरित प्रजा तदस्मा सुद्रविडं देहि चित्रं मा स्वाहा अन्नात् परिसुरो रसं रमणामपि वचद्रापयः हितेन सत्यमिन्द्रियं विपानकुं शुक्रमन्धत इन्द्रस्यमिदं वयोमृतं मधु स्वाहा शन्नो देवीरविष्टया वो भवन्तु पीतये संजोरभिद्रवन्तु नः स्वाहा गयानक्षिद्र आहुवदूति सदा विदः सखा गया सचष्टया वृता स्वाहा ज्ञातुं कृणवन्नगेतवे पेशो मर्या अपेशसे समुखर्विरायथाः स्वाहा जयामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् आर्वारुकमिव वन्दनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा श्रीश्चते लक्ष्मी च पत्न्यां बहो रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्यादं मायिष्णन्निकाण ॐ मयिकाण सर्वलोकं मयिकाण स्वाहा जतक्रन्दः भद्रमञ्जायमान उद्यं समुद्रादुतवा चेनस्य पक्षारेणस्य बाहो उपस्तुत्यं महि जातन्ते अर्वन्ना स्वाहा विष्णोरराटमसि विष्णोः सत्येस्तो विष्णोः स्यूरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा स्वाहा ब्राह्मणो ब्रह्मवचसि जायतां महाराष्ट्रे राजन्यः शूरधिकव्यो दिव्याधि महारथो जायतां गोप्ते निर्वोणा निर्वाणा पुरन्द्रजोगाजशोरदेष्टाः सभेयो युवस्य यजमानस्य वीरो जायतां निकामे निकामे नः प्रजन्यो बर्हतु बलवद्यो न ओषधयः पच्यन्तां योगक्षेमो नः गर्भतां स्वाहा सजोग इन्द्रसगणो मरुद्भिः सोमं पिबवृत्रिः शूरविद्वान् जहि शत्रुरपमृदो नुदस्वाता भयं कृणोहि विश्वतो नः स्वाहा यमाय त्वाङ्गिरस्वदे पितृमदे स्वाहा स्वाहा कर्माय स्वाहा कर्मः स्वाहा पारगिरसि समुद्रस्य त्वाचिव्या उन्नयामि समापो गतिरन्मत समोखधिभिरोखधिः स्वाहा श्रावसो स्वस्तिते स्वाहा अग्निन्दोतं पुरो ददे हव्यपाहमुपब्रुमे देवान् आसादयादिह स्वाहा आपोहिष्टामयो भुवस्तान उर्जे दधातनामये गणाय चक्षसे स्वाहा स्यो न पृथिवीरो भवान् रक्षरानिवेश गच्छानः शर्मसप्रथाः स्वाहा इदं विष्णुविचक्रमे त्रेधानि ददे पदं मासमूढमस्य पाकुसुरे स्वाहा इन्द्र आसान्नेता बृहस्पति हेतु सोमः देवसेनानाम् अभिभञ्जतीनां जयन्तीनां मरुतो जन्तग्रह्म स्वाहा आदित्यैराश्नासीन्द्राण्या उष्णीकः पूकासि घर्माय पीत्व स्वाहा प्रजापते परितामभूव जत्कामास्तेजोमस्तन्नो अस्तु वैष्णुश्याम पतयोरयीणां स्वाहा नमोऽस्तु सर्वेभ्यो जे के च पृथिवी मनोजे अन्तरिक्षे जे दिवितेभ्यः सर्वेभ्यो स्वाहा ब्रह्मजतनानां प्रथमां पुरुषाद्भिषीमतः सुरुजो वेन आवः सपत्न्या उपमा सरिष्ठाः सतश्च जोनिमसश्च विवः स्वाहा पञ्चलोकपालेभ्यः स्वाहा नास्तिकपालेभ्यः स्वाहा वास्तोष्पतये स्वाहा क्षेत्रपालाय स्वाहा स्वाहा
स्वाहा
स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा उस तरफ का दरवाजा बाहर का स्वाहा स्वाहा अरे वो दरवाजा स्वाहा स्वाहा बंद कर दीजिए, बंद कर दीजिए। स्वाहा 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 स्वाहा
तंत्रम आकेकरस्थिरनिर्पक्षनेत्रं बुद्धिभवेन्मभुजङ्गनिष्ठाङ्गनाया स्वाहा भावान्तरे मधुजस्कोतभेयाहारावली हरिनिरे विभादे कामप्रदा भगवतो विकटाक्षमाला कल्याणमा भवतु मे कमलालयाया स्वाहा कालाम्बुलालिलोहितो रसिकेटभारे धाराधरे सुरदिरङ्गलिने मातु समस्तयोदां महनीयमोदे भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय स्वाहा प्राप्तं पदं प्रमदा किल यत्प्रभावान् माङ्गल्यभारि मधुरा निर्मते नामये पयते वदन्तर्मीक्षणार्थं लन्दालसम्मकरान् कन्यकान्या स्वाहा दध्यानुपवनो द्रविणाम्बरारामस्मिन् विञ्चन्व्यङ्गोषोण्यन्ये दुष्कर्म कर्मपनीयशिराय दूरं नारायणप्रियज्ञानाम्बुवावः स्वाहा इष्टाविशिष्टमदयो यात्राद्राविष्टापरिविष्टपदं सुबलं लवन्ते दृष्टिप्रहिष्टकमलोदरदित्यगुष्टाकृष्टिपुष्करविष्टरायः स्वाहा गिरिदेवी देवी गणवरस्य सुन्दरी शाकम्भरी दिशे कलबलवेति सृष्टिस्थितिप्रलये संस्थिताये तस्यै नमस्ते गुरोर्नधरणे स्वाहा श्रुत्ये नमोऽस्तु शुभकर्मणप्रवृत्ये रत्ते नमोऽस्तु रमणीय पुराणवये शक्ते नमोऽस्तु निकेतनाय पुष्टे नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभाये स्वाहा नमोऽस्तु नालीकरणाननाये नमोऽस्तु दुग्धोदनिर्मभूत्ये नमोऽस्तु सोमामृतोदराये नमोऽस्तु नारायणवल्लभाये स्वाहा सम्पत्कराणि सकलेन्द्रियाणि साम्राज्यदानि विविधानि सौरवाक्षि द्वन्द्वबन्धनानि दुरितानि मामेव मातरिनिशम्यलयन्तमान्ये स्वाहा यत्कटाक्षसमुपागताविधिसेवस्य सकलार्धवन्ता सन्तनोति वचनाङ्गमासे स्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे स्वाहा सरस्वती शोभे भगवति हरवल्लये मनोज्ञे त्रिभुवनभूरिपरिचितगणीं स्वाहा स्विग्धस्तविकनकनो स्वर्वाहिनी विमलोचार्यान्तर्नमामि जगतां जगनीमशेषा लोकाननादमृतावपुत्रीं स्वाहा कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरितरङ्गुदयेर्पवलोक्ये प्रथमं पात्रगितं दयाया स्वाहा स्तुवन्ति ये त्रयीमयीं गौरवपातरम्परां भवन्ति ते भूय गुरुभाविताशयाया स्वाहा ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा ॐ मादेश्वर्यै स्वाहा राजराजेश्वर्यै स्वाहा सुन्दर्यै स्वाहा कामाख्या देव्यै स्वाहा वैष्णवी देव्यै स्वाहा चामुण्डा देव्यै स्वाहा हरसिद्धि देव्यै स्वाहा गढकालिकायै स्वाहा मय्यर देव्यै स्वाहा कल्याण्यै शीतलायै स्वाहा कल्याण्यै कालकायै स्वाहा भगवती भुवनेश्वर्यै स्वाहा पंचाङ्गुली देव्यै स्वाहा दुर्गा देव्यै स्वाहा महालक्ष्म्यै स्वाहा महालक्ष्म्यै स्वाहा महालक्ष्म्यै स्वाहा
क्षेत्रपालेभ्यः साङ्गेभ्यः सपरिवारेभ्यः सायुधेभ्यः एतं सदीपदधिमाघभक्तबलिं समर्पयामि। भो भो दिक्पालाः साङ्गाः सपरिवाराः सायुधाः सशक्तिकाः मम अस्मिन् यागे सम्मिलितानां जनानाम् आयुर्कर्तारः क्षेमकर्तारः शान्तिकर्तारः पुष्टिकर्तारः तुष्टिकर्तारः वरदा भवत। अनेन बलिदानेन इन्द्रादिदशदिक्पालाः प्रीयन्तान्न मम। नवगृहाणां कृते बलिदानम् नवगृहेभ्यः साङ्गेभ्यः सपरिवारेभ्यः सायुधेभ्यः सशक्तिकेभ्यः एतं सदीपदधिमाघभक्तबलिं समर्पयामि। भो भो नवगृहाः साङ्गाः सपरिवाराः सायुधाः सशक्तिकाः अस्मिन् यागे सम्मिलितानां जनानाम् आयुर्कर्तारः क्षेमकर्तारः शान्तिकर्तारः पुष्टिकर्तारः तुष्टिकर्तारः वरदा भवत। अनेन बलिदानेन नवग्रहाः प्रीयन्तान्न मम। क्षेत्रपालान् कृते बलिदानम् क्षेत्रपालेभ्यः साङ्गेभ्यः सपरिवारेभ्यः सायुधेभ्यः सशक्तिकेभ्यः एतं सदीपदधिमाघभक्तिबलिं समर्पयामि। भो भो क्षेत्रपालाः साङ्गाः सपरिवाराः सायुधाः सशक्तिकाः अस्मिन् यागे सम्मिलितानां जनानाम् आयुर्कर्तारः मारिकरभैरव भूतप्रेत पिशाच गणसहितेभ्यः एतं सदीपदधिमाघभक्तबलिं समर्पयामि। भो भो क्षेत्रपालाः अस्मिन् यागे सम्मिलितानां जनानाम् आयुर्कर्तारः क्षेमकर्तारः शान्तिकर्तारः पुष्टिकर्तारः तुष्टिकर्तारः वरदा भवत। अनेन बलिदानेन क्षेत्रपालाः प्रीयन्तान्न मम। पवित्रो वा सर्वावसाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सर्वायाभ्यन्तरः शुचिः। गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि। Dear members, the Havan is over and now we are performing Purnahuti. Thank you. पूर्णादविपरापत सुपूर्णा पुनरापत वसनेव विक्रीणावः इकमूर्जगुं शतक्रतो स्वाहा। पवित्रमशिषदधारं वसोः पवित्रमसि सहस्रधारं मादेवस्वा सविता पुनातुपसोः पवित्रेण शतधारेण स्वभामधुक्षा स्वाहा। प्रचरन्ति श्रीकाहस्तानिभङ्गिनः ते खाकुसहस्र जलेव धन्वानि तन्नमसि। खञ्जमदग्नेः कश्यपस्यत्रायुहं माजते पुत्रायुखं तन्नो अस्तुत्र्यायुखम्। Dear members, now we are performing Aarti of Goddess Mahalakshmi. It is a kind of Stuti of Goddess Lakshmi. Thank you. मालिन्यै नमः। सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि। ॐ आराधरिपारदेवग्गो राजा पितुर्परायिधा जय लक्ष्मी
दीन सेवत हर विष्णु धाता। ओम जय लक्ष्मी माता उमा रमा ब्रह्माणी तुम ही जगमाता। ओ मैया तुम ही जगमाता। सूर्य चंद्रमा ध्यावत सूर्य चंद्रमा ध्यावत नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता दुर्गा रूप निरंजन सुख संपत्ति दाता। मैया सुख संपत्ति दाता। जो कोई तुमको ध्याता जो कोई तुमको ध्याता रिद्धि सिद्धि धन पाता। ओम जय लक्ष्मी माता तुम पाताल निवासिनी तुम ही शुभदाता। मैया तुम ही शुभदाता। कर्म प्रभाव प्रकाशिनी कर्म प्रभाव प्रकाशिनी भवनिधि की त्राता। ओम जय लक्ष्मी माता जिस घर में तुम रहती तहाँ सब गुण आता। मैया तहाँ सब गुण आता। सब संभव हो जाता सब संभव हो जाता। मन नहीं घबराता। ओम जय लक्ष्मी माता तुम बिना यज्ञ न होते वस्त्र न हो पाता। ओ मैया वस्त्र न हो पाता। खान पान का वैभव खान पान का वैभव सब तुमसे आता। ओम जय लक्ष्मी माता शुभ गुण मंदिर सुंदर क्षीरोदधि जाता। मैया क्षीरोदधि जाता। रत्न चतुर्दश तुम बिन रत्न चतुर्दश तुम बिन कोई नहीं पाता। ओम जय लक्ष्मी माता माँ लक्ष्मी की आरती जो कोई नर गाता। मैया जो मसहित गाता। उर आनंद समाता उर आनंद समाता। पाप उतर जाता। ओम जय लक्ष्मी माता ओम जय लक्ष्मी माता। मैया जय लक्ष्मी माता तुमको निज दिन सेवत तुमको निज दिन सेवत हर विष्णु दाता। ओम जय लक्ष्मी माता कर्पूर गौरम करुणावतारम संधारतारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धो च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देवा। वाक्यमध्यस्थितं तोयं भ्रामितो देवतो परीयङ्गलग्नमनुष्याणां ब्रह्महत्यां व्यपोहति देववन्दनम् आत्मवन्दनम्। End of Kanakdhara Yajna with Pushpanjali. Dear members, now we are offering flowers to Goddess Mahalakshmi. Thank you.
ॐ जनेन जनमयजन्त देवासानि धर्माणि प्रथमानि सन्नातेहनागं महिमानः सचन्दर्पूर्वे साध्याः सन्ति देवा हरिः ओम् राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपतं समन्तपर्यायै स्यात् सार्वभौमा सार्वायुषान्तात् पदार्थात् पृथिव्यै समुन्तपर्यन्तायै एकराडिति तदक्षिलोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावशन् गृहे आवीक्ष्य तस्य कामप्रेत विश्वे देवा सभासदिति। ॐ विश्वतच्चक्षुर्विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुतस्वात् सम्बाहुयान् भवन्ति सम्पतत्रे द्यावा भूमि जनयन्त देव एकः हरिः ओम् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् हरिः ओम् महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् हरिः ओम् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् हरिः ओम् कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमार्यै च धीमहि तन्नो षष्ठी प्रचोदयात् हरिः ओम् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् सेवन्ते कामकुलचाम्बरपाटलाब्जे पुण्यागजाति करवीररसालकुल बिल्वप्रवाल तुलसी दलमञ्जलीभिः स्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणा परमेश्वरी। दिव्यभव्यमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ये तीर्थानि प्रचरन् त्रिशिखाहस्तानि भङ्गिनः देहामुसहस्रयो जनेव धन्वानि तन्नमस्ते। पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवा त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापहरो भव। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आर्ता सुखसम्पत्ति पुण्याय तव पूजनात् पुण्याय तव अर्चना। धर्म की जय हो अधर्म का नाश हो प्राणियों में सद्भावना हो विश्व का कल्याण हो। श्री गो माता की जय हो सत्य सनातन धर्म की जय हो भारत माता की जय हो श्री गंगा मैया की जय हो श्री यमुना मैया की जय हो श्री बद्री विशाल धाम की जय हो श्री केदारनाथ भगवान की जय श्री हनुमंत लाल की जय श्री कामाक्षी देवी की जय श्री कामाख्या देवी की जय श्री ज्वाला देवी की जय श्री त्रिपुर सुंदरी राजराजेश्वरी जगदम्बा मैया की जय महालक्ष्मी मैया की जय सभी भक्तन की जय सभी विप्रन की जय श्री अभिसंतन की जय नमः पार्वती पतये हर हर Dear members, Kanakdhara Yajna and Lakshmi Puja has been commenced today with the blessings of Goddess Mahalakshmi. May she bestows you with happiness and prosperity and gives you ultimate respite from every crisis in life. Thank you, and may Goddess Mahalakshmi bless you. Thank you.